हेलो स्टूडेंट्स वेलकम टू माय यूट्यूब चैनल मु आपण माननकु मोर यूट्यूब चैनल रे स्वागत जनाउछि। आज आम क्लास 12th रो सेकेंड ईयर पोएट्री सेक्शन रु प्रथम पोएट्री डैफोडिल्स आरंभ करिबा। डैफोडिल्स याकु लिखिचंती विलियम वर्ड्सवर्थ। प्रथमे आमे पाठर अर्थ जानि नेबा। डैफोडिल्स एहा माने गोटिए फूल कविंक मन को किपरि आनंद देइछि ताहा विशेष भाव रे वर्णना करिसंती। देखिबा। इंट्रोड्यूसिंग द पोएट विलियम वर्ड्सवर्थ 1770 to 1850 is one of the major poets of his time. विलियम वर्ड्सवर्थ तांको समय रे जणे प्राधान्य कवि थिले। He was honored as England poet laureate. से सम्मानित होइथिले इंग्लैंड्स पोएट laureate नामे। He defined poetry as spontaneous overflow of powerful feelings arising from emotions recollected in tranquility. He is a poet of nature and used common words to express his feelings. से जणे प्रकृति कवि एवं तांकर जेकोसी कविता बा उपन्यास मानकरे सहज और सरल शब्द व्यवहार करती। तो पोएम पर जहाँ अच्छी निजे पढ़ी नेबे। आम तो टेक्स्ट आरंभ करिबा। I wandered lonely as a cloud that floats on high over vales and hills, when all at once I saw a crowd, a host of golden daffodils, beside the lake beneath the trees, fluttering and dancing in the breeze. कवि कहिसंती मेघ बादल जेमिति एकुटिया घुरी बोले पर्वत श्रेणी उपरे ह्रद उपरे मु भी दिने से भली एकुटिया चलुथिली। When all at once I saw a crowd, सेतेबेले मु गोटे क्राउड गोटे जिनिस देखिली। ए होस्ट ऑफ गोल्डन डैफोडिल्स। होस्ट ऑफ गोल्डन डैफोडिल्स मीन्स गोटे जगार सुनेली रंगर फूल प्रस्फुटित होइथिला ताहा मु देखिली। ताहा केउठारे थिला? बिसाइड द लेक बीनीथ द ट्रीज फ्लोटरिंग एंड डांसिंग इन द ब्रिज। ह्रद तले थिला वृक्ष तले एवं मृदु पवन रे दोहली दोहली से माने नाचुथिले। तो नेक्स्ट स्टांजा में आरंभ करिबा। कंटिन्यूअस एज द स्टार्स दैट शाइन एंड ट्विंकल ऑन द मिल्की वे दे स्ट्रेचड इन नेवर एंडिंग लाइन along the margin of a bay. 10,000 saw I at a glance, tossing their head in sprightly dance. आकाश रे जमिति तारा माने चकचक करंती शाइनिंग करंती डैफोडिल्स मध्य सेमिति चकचक करुथाए। सौर जगत रे तारा माने जेपरी ट्विंकिल मिंची मिंची होइकी जलंती सेहीपरि मध्य से माने करुथिले। दे स्ट्रेचड इन नेवर एंडिंग लाइन एलोंग द मार्जिन ऑफ ए बे। बे माने लेक ह्रद। ह्रदर शेष पर्यंत तांकर मनोरम दृश्य असरंती थिला। 10,000 saw I at a glance, tossing their heads in sprightly dance. कवि कहउचंती मु गोटिए थर रे 10,000 डैफोडिल्स देखिली। से माने परस्पर तांकर मुंड को बाड़ौ थांती एवं पवन रे दोहली दोहली नाचु थांती। परती स्टांजा को आसंतु। The waves beside them danced, but they outdid the sparkling waves in glee. A poet could not but be gay in such a jocund company. I gazed and gazed, but little thought what wealth the show to me had brought. Waves रो साइड रे से माने पवन रे दोहली दोहली नृत्य प्रदर्शन करुथिले। ए पोएट कुड नॉट बट बी गे इन सच ए जूकेंड कंपनी। कवि कहउचंती एहारी पूर्वरु मु केबे हेले एपरी आनंद जूकेंड कंपनी एपरी आनंदमय समय बितेई नथिली। आई गेस्ट एंड गेस्ट बट लिटिल थॉट। मु देखुथिली एवं देखि रहिथिली व्हाट वेल्थ द शो टू मी हैड ब्रॉट। सेतेबेले मो मस्तिष्क को गोटे चिंता पशिला कि से देखुथिबा डैफोडिल्स जूकेंड कंपनी तांको मन को केउ प्रकार खुशी बा केउ प्रकार आनंद दउछि। स्टांजा को आस। फॉर ऑफ व्हेन ऑन माय कोच आई lie in vacant or in pensive mood, they flash upon that inward eye
which is the bliss of solitude. And then my heart with pleasure fills and dances with the daffodils. ମୁଁ ଯେତେବେଳେ ମୋ ବେଡ଼୍ରେ ଗଡ଼ିଥାଏ, କୋଚ୍ ମିନ୍ସ ବେଡ଼୍, ଇନ୍ ଭେକେଣ୍ଟ ଅର୍ ଇନ୍ ପେନ୍ସିଭ୍ ମୁଡ୍, ମୋ ମସ୍ତିଷ୍କ ଶୂନ୍ୟ ଥିବା ବେଲେ, ଦେ ଫ୍ଲାସ୍ ଅପନ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଇନୱାର୍ଡ ଆଇ ହ୍ୱିଚ୍ ଇଜ୍ ଦ ବ୍ଲିସ୍ ଅଫ୍ ସଲିଚ୍ୟୁଡ୍। ଆଲୋକ ଯେମିତି ପ୍ରଜ୍ୱଳିତ ହୁଏ, ସେ ସୁନେଲି ରଙ୍ଗର ଡେଫୋଡିଲ୍ସ ଗୁଡ଼ାକ ମୋ ଆଖି ଆଗରେ ଝଲସି ଉଠନ୍ତି। which is the bliss of solitude. Solitude ମାନେ loneliness, ଏକୁଟିଆ। And then my heart with pleasure of feels and dances with the daffodils. ସେତେବେଳେ ମୋର ହୃଦୟ ଖୁସିରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଯାଏ ଏବଂ ଡେଫୋଡିଲ୍ସଙ୍କ ସହିତ ନାଚି ଉଠେ। ଗ୍ଲୋସରୀ ଦେଖିନେବା। ଡେଫୋଡିଲ୍ସ, bell shaped flower of golden yellow color and beautiful fragrance that bloom in early spring, usually by the side of lakes. Lonely as a cloud. Lonely as a cloud, a single patch of cloud floats freely in the sky. A host of a large number of fluttering, moving to and from the wind. Milky Way, the broad, luminous band of stars encircling the sky, the galaxy margin border, sprightly, lively, outdid in glee, the daffodils in cheerfulness and brightness surpassed the waves. Means often, many times. Vacant, free from thought. Pensive, thoughtful. Flash, appear suddenly. Inward eye, mind's eye. Bliss, perfect happiness or great joy. Solitude, loneliness. ଆଶା କରୁଛି ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ସମସ୍ତେ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରିଥିବେ। ଏହାର ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ମାନେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର୍ ମୁଁ ଆଉ ଗୋଟିଏ ଭିଡ଼ିଓ ବନେଇକି ଅପଲୋଡ଼ କରିଦେବି। ଏବଂ ଗୋଟିଏ ଅନୁରୋଧ, ଯଦି ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ଭିଜିଟ୍ କରୁଛନ୍ତି, ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ବେଲ୍ର ନୋଟିଫିକେସନ୍ ଆଇକନ୍କୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ମୁଁ ଯେତେ ବି ଇନଫର୍ମେସନାଲ୍ ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିବି ସର୍ବପ୍ରଥମେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖକୁ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ସୋ ରହିଲି, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଅଲ୍।